नेपाल भाषा मंकाः खलः यल व 21गू जातीय समाज यलं स्वन्ति नखःया तिथिमिति बारे अन्तर्क्रिया ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु दु। राष्ट्रिय पञ्चाङ्ग समितिं थुसिया स्वन्ति नखःया तिथिमिति थुखे उखे लाकातःगुलिं वंगु आइतबाः यलया मंकाः खलःया ज्याकुथि त्यागलय् अन्तर्क्रिया ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु खः। नेवाःतय्सं थःपिनिगु म्हसीका पिब्वयेगु व छधी छप्पँ क्यनेत छसिकथं स्वन्ति नखः हनेमाःगुलिइ बः ब्यूगु दुसा गुलिसिनं राष्ट्रिय पञ्चाङ्ग समितिं पिथंगु तिथिकथं हे साइत लाइगु जूगुलिं व खुन्हु हे स्वन्ति नखः हनेमाःगु धापू दु। स्वन्ति नखःया विषयलय् कयाः छुं दँ न्ह्यःनिसें झीपिं अलमल जुजुं वयाच्वंगु झीसं सियाच्वनागु जुल। अलमल जूसां नं थथे चाहिँ झीसं छलफल यानाः झी विज्ञपिं नाप च्वनाः छलफल यानाः थुइत चाहिँ समाधान यायेगु। थ्व चाहिँ थ्व स्वन्ति नखःया तिथिमितिया बारे विवाद जुयाच्वंगु थ्व साल जक मखु, यक्व हे चाहिँ दये धुंकल। ला, थोडा धेर न्ह्यथें दये धुंकल, थ्व चाहिँ विवाद जुयाच्वंगु। अले न्हापा न्हापा चाहिँ जिं सीकं 10-15 दँ न्ह्यः नं निनिदँ विवाद दु। उ टाइमय् चाहिँ थथे चाहिँ ततःधं चाहिँ विवाद यानाः चाहिँ तसकं अल्झे जुइगु, तसकं अशान्तिया वातावरण चाहिँ उबलय् चाहिँ मवः। थःथः निदँ चाहिँ यलय् चाहिँ खनाः म्हुतु चाहिँ हनीबलय् थौंया चाहिँ पारु इहिबाः मलाः धकाः चाहिँ छकः निकलः चाहिँ कन्हय् खुन्हु सुथय् यलय् हनाच्वंगु चाहिँ जिं खना। तर विवाद रहित जुयाः चाहिँ उबलय् चाहिँ खनाः न्ह्यागु अब सिल। आः थौंकन्हय् चाहिँ आः तिथिमितिया चाहिँ कयाः यक्व हे चाहिँ विवाद, तसकं तसकं हे चाहिँ विवाद चाहिँ जुयावल। येँ, यल, ख्वप दथुइ चाहिँ जिं हालाच्वना माल। थ्वया कारणं यानाः चाहिँ नेवाः एकता दथुइ ला झीत एकता जुइगुलिं पंगः बाधा अड्चन वइ, थ्व झीसं बिचाः यायेमाः। ज्याझ्वलय् थीथी खलः, पुचः नापं बौद्ध विद्वानतय्गु ब्वति दुगु खः।